स्टूडेंट एक्शन कमेटी पारां शागिर्द यूनियन जी बहाली लाइ रीगल चौक खां कराची प्रेस क्लब ताईं रैली कढी पई वञे। इते मौजूद शागिर्दनि सां ॻाल्हाईंदासीं त उन्हनि जा कहिड़ा मुतालबा आहिनि। मुतालबा ये वाज़ह आहिनि त हिकु त स्टूडेंट यूनियन बहाल करियो, ॿियो जेको कोरोना जे दौरान जेसीं ताईं तव्हां सॼे मुल्क में इंटरनेट मुफ़्त फ़राहम नथा कयो तेसि ताईं ऑनलाइन क्लासिस जो जेको इहो ख़तमु कयो वञे ऐं जेको फीसूं आहिनि कोरोना जी वबा जे दौरान टोटल माफ़ कयूं वञनि ऐं जेसि ताईं इहो नथो थिए तेसि ताईं असां जिदोजहद कंदा रहंदासीं। तलबा यूनियंस पे जो अब तक पाबंदी लगी हुई थी वो अब तक हटाई नहीं गई है। हालांकि पिछले साल सिंध हुकूमत ने जो है वो एक बिल पे काम कर रहे हैं, लेकिन अब तक जो है वो बिल का मामला आगे बढ़ा ही नहीं है, तो हम उसके खिलाफ एहतजाज कर रहे हैं। इसके अलावा जो GDP है उसका कम से कम 5% मुख्तस करें तालीम के बजट के लिए। हम ये समझते हैं कि तलबा यूनियन की बहाली एक बुनियादी जमहूरी हक़ है जो हमें मैसर होना चाहिए ताकि तलबा को अपनी आवाज़ अपने इत्तेहाद के ज़रिए पहुँचाने का एक प्लेटफॉर्म मिल सके। तो हम ये समझते हैं कि इन तहरीकों को आपस में इत्तेहाद करने की ज़रूरत है और इनको इस तरीके से मुनज़्ज़म करने की ज़रूरत है कि हम सब मिल के इस निज़ाम जो कि हम सब पे एक जैसे हमले कर रहा है तो क्यों ना हम इसके खिलाफ एक साथ मिल के लड़ाई करें। हमारा एक आइनी और कानूनी हक है जिसके ऊपर कदगने लगाई जा चुकी हैं, या अमृत से लेकर अब तक मतलब उसके ऊपर पाबंदियाँ लगाई जा चुकी हैं। हम बोलते हैं कि वो पाबंदियाँ आप जो है ना हटानी चाहिए और तलबा को अपने हकूक़ के लिए अपनी तलबा को नुमाइंदगी के लिए उनको हक देना चाहिए। अगर ये तलबा यहाँ के हुक्मरानों को वोट दे के अपने हुक्मरान सेलेक्ट कर सकते हैं तो वो खुद अपने इदारों में जो है ना इलेक्शन के थ्रू अपने नुमाइंदे क्यों नहीं चुन सकते। कोरोना वायरस हाल ही आया तो उसके बाद जो ऑनलाइन का सिस्टम स्टार्ट हुआ, ऑनलाइन के ज़रिए तलबा अब तालीम हासिल कर रहे हैं लेकिन फीसेस उसी तरीके से पे कर रहे हैं, तो ये एक जुल्म है और इस जुल्म के ख़िलाफ़ और तलबा यूनियन की बहाली के लिए हम लोग तलबा का कोई नुमाइंदा नहीं है। हर साल हम इस प्लेटफॉर्म पे स्टूडेंट एक्शन कमेटी के ज़रिए एक प्रोटेस्ट करते हैं कि स्टूडेंट यूनियन बहाल किया जाए। शागिर्द जो यूनियन आहे उन्हनि जी बहाली लाइ पूरे मुल्क में जेके एहतिजाज ऐं रैली कढी वयूं आहिनि ऐं असांजो बि इहो रैली जो मक़सदु इहो आहे त शागिर्द जेका यूनियन आहे उन्हनि खे बहाल कयो वञे ऐं जेका शागिर्द दुश्मनी आहे जेका असांजे इदारनि में फीस वधाई वई आहे, उन खां पोइ ऑनलाइन क्लासिस आहे जेके जिते हिकु अहिड़ा एरिया आहिनि जिते रिसोर्स न आहिनि उन्हनि खे ज़ोरी फोर्स कयो पियो वञे त ऑनलाइन क्लास अटेंड कयो। असां हिते गॾु इन करे थिया आहियूं, असांजो जेको मुतालबो आहे स्टूडेंट यूनियन खे बहाल कयो वञे, उन खां पोइ फिल फोर जेको आहे इलेक्शन करायो वञे, उन खां अलावा जेके यूनिवर्सिटी में हेरासमेंट जा केसिस था थियनि उन्हनि ते को जेको आहे अहिड़ी कमेटी ठाही वञे स्टूडेंट जी जेको स्टूडेंट जे हक़ में जेको आहे आवाज़ जेको आहे बुलंद करे। असांजे राजधानी कराची में भी मार्च निकितो आहे स्टूडेंट के यूनियन जे बहाली लाइ ऐं जेका मुतालबा आहिनि शागिर्दनि जा मञिया वञनि। महांगियूं फीसियूं हिन दौर में जेको महांगियूं फीसियूं वरिती थियूं वञनि शागिर्दनि खां ऐं शागिर्दनि जा मसइला हल कया वञनि। हर साल जीअं निकिरंदी आहे हिन साल बि पुरज़ोर मार्च असां अपील कयूं था त स्टूडेंट जी यूनियन बहाल कई वञे। मार्च में मौजूद शागिर्दनि जो ॻाल्हियूं ॿुधियूं, उन्हनि जो चवणु आहे त शागिर्द यूनियन जी बहाली ऐं ॿियनि शागिर्दनि जे मसइलनि जे हल ताईं उन्हनि जी जदोजहद जारी रहंदी। कैमरामैन फराज़ मीरानी सां गॾु आरिफ नाइज, अवामी आवाज़ TV, कराची। विज़िट कयो अवामी आवाज़ मीडिया ग्रुप जी वेबसाइट awamiawaz.pk।